जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ अपन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, हमर जितना भी सीएलएफ के बहिनी मन हवन, जितना भी केडर हे, जितना भी हमर ग्राम संगठन के बहिनी मन हे, वो सबके लिए एक दिन हमन ह निर्धारित करे रहे हवन होली मिलन के रूप में। तो आप मन देख सकत हो कितना अच्छा से जेन हे हमन पूरा सीएलएफ ला बुलाए रहे हन। और बुलाए के बाद जेन हे बहुत ही अच्छा अच्छा कार्यक्रम जेन खुद के जितना भी महिला दीदी मन हे उंखर बीच में जेन हे हमन करे हन। अउ आज के दिन जेन हवय उमन ह बहुत ही अपन आप ला गौरवान्वित महसूस करत हे, काबर कि एक छोटे से काम से निकल के उमन ह यहाँ तक के जेन हे सफ़र तय करे हे। तो एक दिन तो उंखर लिए बनथे संगवारी हो। वैसे महिला दिवस के उपलक्ष्य में बहुत बड़े बड़े कार्यक्रम जेन हवय होइस हवय। तो ओखर साथ साथ जेन हे हमू मन सोचे हवन कि हमन बहिनी मन ला जेन हे उत्साहित करे बर, प्रोत्साहित करे बर अउ पुरस्कार वितरण करे बर जेन हवय होली मिलन के रूप में जेन हे हमन ह कुछ कार्यक्रम करवाइन। ऐसे करके आप मन के बीच में जेन हे वीडियो भी नहीं आ पाते, काबर कि मैं बहुत ज़्यादा जेन हवय यहाँ पर बिजी रहिथन हमन ह, काम बहुत रहिथे, एखर वजह से जेन हवय ना कुछ काम हमन ह नहीं दिखा सकन, है ना। तो देख सकथव आप मन ह कितना ज़्यादा खुश हवय। उमन बोलत रहिसे कि आज हमन ह घर से निकल के कुछ काम करके दिखाए हन, एखर कारण जेन हे आज हमला बहुत खुशी होथे। इसे करके तो देख सकथव पूरा हमन ह रंग गुलाल म जेन हवय सराबोर हो चुके रहे हन। बहुत अच्छा जैसे कार्यक्रम करवाए संगवारी हो। अउ छोटे से वीडियो हे, कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहू। तो देख सकथव ये साड़ी जेन हवय मोर महिला दीदी मन के ही तरफ से जेन हवय, जो छत्तीसगढ़ महतारी के जेन पोशाक हवय, हमर छत्तीसगढ़िया साड़ी, वही ला जेन हे मैं पहने रहे हव। यहाँ पर अपन मन के जो बात हे वोला महिला दीदी मन ह बतात हे। कुछ कुछ गाना, कुछ कुछ डांस, ये सब जेन हे होइस हवय। प्रसाद वितरण के साथ जेन हे पुरस्कार वितरण भी हमन ह करे हन। साथ ही साथ हमन ला भी हमर सीएलएफ के जेन बहिनी मन हवय, दीदी मन हे, वो मन भी हमन ला सम्मानित करिस हे। तो आज के दिन हे जेन हे हमला बहुत ही बेहतरीन लगिस हे संगवारी हो। देख सकथव यहाँ पर फिर हमन ह रंग गुलाल लगा के अपन बहिनी मन के संग म खूब एंजॉय करे हन, अच्छा लगिस हवय मोला तो। अउ ऐसे ही कार्यक्रम जेन हे हमेशा हमन करत रहिन। तो संगवारी हो बताहा कैसे लगिस हे आप मन ला वीडियो मोला कमेंट करके। फिर यहाँ पर जेन हवय ना सब झन के लिए नाश्ता के व्यवस्था, पानी के व्यवस्था पूरा कंप्लीट। अउ खुशी के ठिकाना नहीं हे, देख सकथव आप मन ह। तो चला छोटे से वीडियो हे, तो मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।